मु तो भणजा साथी काम करी करी मोर कौन अभाव नहीं जते जते धन संपत्ति अच्छी वर्ष वर्ष सारा बसी खाइले भी न सके हेले कौन करी रे बाबा मो पाखरे स्त्री खंडे नहीं कि मो पुओ पाई बहुटीए नहीं जते जते धन संपत्ति थाई मध्य मोर कौन हम जेमितिका पुओ गोटिए पाइछि ता कथा कहिले न सरी जते बेले देखिले बापा मो पीबी हे दनार्दन मते पास करे दिया जेमितिका पुओ गोटिए पाइछि रे बापा ता कथा कहिले न सरी हेले कौन करिबी मो भाग्य ही खराब रे बापा हेले जेते जेते विज्ञापन देई छाड़ी केही हेले पर्यंत मो पाखकु आसिले आउ ए यूट्यूब चैनल रे मध्य खबर देइथे सेटा को भी हेलानी रे बाबा हेले कौन करिवि मु आ कौन करिवि अरे मो पाखकु केही जणे आसीछि बोले लागे हां आसीछि त मु टिके अपेक्षा करेनी नमस्कार गो नमस्कार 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 भाला चदी गो हाँ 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 मु भल्ला रे अछि सदा कहूच सत्ता कहूछिले मु भल्ला रे अछि जैसे ना गो कह कह इरा से चैतन्य चंपती घर काहे गो हाँ एटा होछि चैतन्य चंपती को घर आ मु होछि चैतन्य चंपती तमे चैतन्य चंपती हाँ तमे आसी ठीक जगह रे पहुंची जाई ठीक जगह रे पहुंची जाई ना कांटा देखुछ गो नहीं नहीं किछि देखबे कांटा नहीं देखबा नहीं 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 हां सुना गो कह मोइना तमर विषय रे किछि सुनबा को पाइछे गो मो विषय रे किछि सुनिबा को पाइछ होय होय कोन सुनिबा को पाइछ तमर घरे परे बोटे दरकार बोली से YouTube चैनल में यार खबर कागज में देखी थिली गो हाँ सही विज्ञापन मो देई थिली से विज्ञापन तमे दिथिलो हाँ मो देई थिली ए मां हेले तमे आसी ठीक जगह रे पहुंची जाई सदा कहूछ सत्ता कहूछि हां गो हेले तम नाटा कोन की मना हाँ तम ना ए मां मना कहबा को पड़िबो हाँ तम ना कहबा को पड़ी मना होउची चैती तम नाटा ताहेले चईती काय गो मो पुअर ना होछि चईतु आह की राज्य तो करेबा हे दनार्दन मते पास करे दिया ए चैतिल हेले तम घर रे किए अछ ए मां घर रे किए अछ सेटा भी कहबा को पड़िबो हां सेटा भी कहबा को पड़िबो मो घर रे ना समस्त अछंती होय होय हेले चैतिल हागो तो माँ बापाटा कोन करंती मो माँ बापा ना गाँ रे रियंती आर मुई गो मोर माइसी घर रहिसी गो तू माउसी घरे रहू होय होय हे दनार्दन मते पास ए चैतिल हागो हेले तो माउसीटा देखिबा को बहुत सुंदर हेथि हाय हाय काहे कि ना तमे भी बहुत सुंदर अछ ओए होए
ହେଲେ ଯାଇତି ଆଗୋ ତ ମଉସା କ'ଣ କରନ୍ତି? ମୋ ମଉସା ତ ହାଇଦ୍ରାବାଦ ଯାଇଛନ୍ ଗো କାମ କରି। ছি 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 ହାଗଲା ବାଟରେ କାମ କରନ୍ତି। କନ୍ଧେଇଲାରେ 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 ଏ ଯାଇତି ଆଗୋ ତ ମଉସା ହାଗଲା ବାଟରେ କାମ କରନ୍ତି। ଏ ମା ହାଗଲା ବାଟ ନେଇ ସେ ଗো ହାଇଦ୍ରାବାଦ ଓହୋ ହାଇଦ୍ରାବାଦ ଖରାଟା କି ଗো ଏ ଯାଇତିଲ ମତେ ଟିକେ କମ୍ ଶୁଭାଯାଏ। ହେଲେ ଯାଇତି ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି କ'ଣ କହୁଥିଲ? ତମେ ଦେଖିବାରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର। ତମେ ବି ନା ଦେଖିବାକୁ ସୁନିଶ୍ଚୟ ପରି ଦିଶୁଛ ଗೋ। ଏ ଯାଇତିଲ ହେଲେ କ'ଣ କହୁଥିଲ? କ'ଣ କହୁଥିଲି ଯାହା ପାଇଁ ବୋହୁଟା ଖୋଜୁଛ ତାକୁ ଟିକେ ମୋତେ ଦେଖେଇ ଦଉନ। ଏ ମୋ ପୁଅକୁ ଦେଖିବ? ହଏ ଗೋ ତମର ପୁଅକୁ ଦେଖବାକେ ନା ମୋର ମନ ଛନ ଛନ ମନ ମନ ହଉଛି। ହେ ଦନାର୍ଦନ ମତେ ପାସ୍ करे। ଏ ଯାଇତିଲ ଆଗୋ ମୋ ପୁଅଟାକୁ ଦେଖିଲି ନା ତମ ମନଟା ପୁରା ଲାଖିଯିବ। ଲାଗିଯିବ ଲାଗିଯିବ ନହେଲେ ଲାଖିଯିବ। ଲାଗିଯିବ ଏ ମା ଏ ଯାଇତି ଆଗୋ ମୋ ପୁଅଟା ଦେଖିବାରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର। ବହୁତ ସୁନ୍ଦର। ହଁ କେମିତିକା ସୁନ୍ଦର ଗো? ଯିଏ ମୋ ଘରକୁ ଆସିବ ହଏ ହଏ ଯେତେ ଯେତେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ବର୍ଷ ବର୍ଷ ସାରା ବସି ଖାଇଲେ ବି ସରିବନି। ସରେ ଗো ଆଉ ମୋ ପୁଅ ଦେଖିବାରେ କେମିତି? କେମିତିକା? ପୁରା ପୁଷ୍ପରାଜ ଭଳି। ଏ ମା ଗାଡ଼ିଆ ପରା ହଁ ଆଉ ସେ ଅଜଦ ଗୁଣକୁ ଜାଣିବି ଥିବ। ଜାଣିଛ ନା ଗো ସେ ବି ମୋ ପୁଅ ଠାରୁ ଫେଲ ହେଇଯିବ। କେନ୍ତା ଠଗୁଛେ ଦେଖ ତ ଏଇ କାଁଟାକେ କେନ୍ତା ଠକବା ତା। ଏ ଯାଇଥିଲେ ଆଗୋ ତମେ ମୋ ପୁଅକୁ ଦେଖିବ? ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଡାକି ଦିଅ ତାହେଲେ ମୁଁ ଡାକି ଦେଉଛି। ଡାକି ଦିଅ। ଏ ବାପା ଚଇତୁ ଏ ଚଇତୁ ଏ ପୁଅଟା ଗଲା କୁଆଡେ ବାବା? ଯାଇଥିବ ତ କୁରକୁରି ଖାଇବା ପାଇଁ। ଏ ବାପା ଚଇତୁ ଆରେ ବାପା ଏ बापा बापा मो आसी गली बापा मोर सोना रे मोर राजा रे मोर गोटेक बलि पोरे ओ बापा ओ ओ ए बापा जाइत बापा तू कुआड़े जाइती? बापा मुई दुकान के तुरतुरी खाइबा लग जाइथिली गो। हे भगवान कौन खाइबा पाई जाइथिलु? तुरतुरी। हे दनार्दन मते पास करई दियो। ए बापा सेइटा तुरतुरी नुहे कौन सेइटा होची कुरकुरी। कुरकुरी तुरतुरी नुहे रे बापा कुरकुरी। कुरकुरी हाँ कुरकुरी बापा गो आगो मुके माहिजी गोटे आनी देबी बोली मुके ठगी दो जो के आनी देबा। ए बापा ए चैतु उठ उठ मो तो पई सब व्यवस्था करी सारी रे बापा। सबु व्यवस्था कर सक। हाँ से विज्ञापन देइथिली ना हाँ से विज्ञापन रु आसी जाई छी। बापा गो आगो मुके माहिजी गोटे जनता कर के खोजी दियो गो। आनी देमी रे बुआ काय देते व्यस्त होइछु? बापा गो बापा बापा गो बापा माहिजी गोटे आनी दियो मत। बापा गो बापा बापा गो बापा
মাঝি গোটে আনি দিও মতে মাঝি গোটে লাগি মুই মাঝি গোটে লাগি মুই মাঝি গোটে লাগি মুই বাপা গো মুই ভালি মরু আছে বাপা গো বাপা মাঝি গোটে আনি দিও মতে বাপা গো বাপা মাঝি গোটে আনি দিও মতে बापा चैती बापा तू कहीं जेते व्यस्त होछु मु व्यस्त हेबी तू पई पर मो सब व्यवस्था करी देई सब व्यवस्था करिछ हां ये बापा चैती बापा दाम धर बाबू चिंता नहीं कर हर बोर हे तू काहे दे बाबू रे हर बोर हे तू काहे दे हंजी गोट लागी चरसा करू छ इहा दे देखा मी त बाबू रे इहा दे देखा मी त बाबू रे खराब रहे तू काहे दे हंदी गोटा लागी तरस्ता करू छ इहा दे देखा मी त बाबू रे इहा दे देखा मी त दिवाली ठाकी देउ छ बापा ठाकी देउ छ केबे हेले आनी नहीं देउ छ बापा नहीं देउ छ औ टाकी रहिती मी के आनी देबी रे बापा गो बापा माही गोटे आनी दियो मते बापा गो बापा माही गोटे आनी दियो मते बापा तू दिन को दिन भारी दुष्ट हो दुष्ट हेबी हां दुष्ट हो ए चैतु बापा तू जमारू व्यस्त हन कहीं कि ना तो बापा चैत न अछि बड़ा ए चैतु बापा तू मो बहुटा को देखिब ताहले देखै देसी हां देखै हेले जमारू भी डरिब ना डरिबी नाही हां डरिब ने ए मां चैती आलो याडे हां गो ए चैतिलो तम मो पुआटा को देखिबा देखिबी गो हेले देखिला भितरे तम मनटा पूरा लाखी देखिबी गो ए चैती हां जमारू भी डराइबो या नहीं नहीं ताहले मु जाउची सुपट जाऊ ना जाउची जाऊ ना अरे चैती हां
তোতে দেখি কি হোট তোমার হোট পথ হয়ে যাচ্ছি রে মতে দেখি কি উঠ বসাউছ হ্যাঁ আরে চৈতি হ্যাঁ মোকে বিয়া হেবু মই তমকে বিয়া হেমে এটা গাঁটা ধরিছ অমূল এটা কাঁটা লগাইছ চতমা কাঁটা দিয়েছ কজল টিকা এ মা আমুল ছাড়বার তা আর কজল টিকা লগাই হউছ আর মকে বিয়া হেবি বলুছ আরে চৈতি হ্যাঁ কজল টিকা কাহার নজর नहीं লাগবাবো আর নজর নেই লাগে আরে এই অমূল অমূল পিলে এনার্জি বড়িব এনার্জি কাইজি গো আরে চৈতি হ্যাঁ মোকে বিয়া হিও চৈতি মই- আই লাভ ইউ চৈতি তোমার লাগি মুই বঞ্চি नहीं পারে মই তখন নেই বিয়া রে কইয়া চৈতু এ বাপা চৈতু জম্মার দুষ্ট পাপা বাপা চৈতি মোকে বিয়া নিয়ে বলু যে হে ভগবান এ পুଅକୁ ଜମାରୁ ସମ୍ଭାଳି ହବନି ଏ ବାପା ଚୈତୁ ଉଠ ଉଠ ବାପା ଏ ଚୈତୁ ଜମାରୁ ବ୍ୟସ୍ତ ହନି ମୁଁ ଅଛି ପରା সেটিং করি দেব ଏ ମା ଚୈତୁ ଆଲେ ମତେ କାହିଁକି ନାଇଁ କହୁଛୁ ଯେତେ ଯେତେ ମୋର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ତୁ ବର୍ଷ ବର୍ଷ ସାରା ବସି ଖାଇଲେ ସରିବନି सुना गो मैं तमर पुओ के जमारे भी बाहा हेबिनी ବାହା ହବୁ नहीं नहीं हे भगवान हे दनार्दन मते फेल कले कांटा के फल कर देबे ए चैतिलो हाँ गो आलो मासे देखिबारे एमिति देखी बागन हेले ता भीतर मनरा बहुत सुंदर केमिति का सुंदर गो आलो मा ता कथा जदी कहि देबी ना हाय हाय तो आखि बाटरो खाली सिंगन बहिबो मो आगे बाटे सुमन बारिबो एटा केमिति की कथा कहउछ गो ए चैतिलो हाँ गो ता माटा ताकू जन्म करी जन्म करी सही सालीटा फेरार हेई गला कोटका साथी কাব্বা হিজিব হো क्याटा के कब्बा हवा जे बुआ मोर मनर कथा मुई जानू छे सब कथा ना सही दिन ठारुलो चैती हाँ मो पुअटा सबु बेले खाली अम्बुल पिउछि अमूल पिउची हां अम्बुल पिउछि ये माँ ये सुना गो हां हां तमर को अमूल पियो कि ज्यादा पियो तमर को के बिया नहीं है मुझे जाऊ यारे आले आ ए चैती एते व्यस्त काहे की होछ जागी ना मो घर को जीबी गो घर को चली जीव हाय हाय ए चैती लो हाँ मो कोना कहथिली कि कौन कहूथिल मो पुअटा को बाहा हेई जा नहीं गो तमर पुआ के मुझे जमारे भी बाहा हेबिनी काहे की बाहा हबन जागी ना तम पुआ तो किछि भी जानी नहीं ए भगवान ये सुना गो कह कह मोर कथा गुण मानबो की हां हां सते तो मां विद्यारम चंदला मोर कसा रिगा नहीं हबो तो नहीं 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 रिगा हेले नहीं लो चैती मुई गो हां तमके भल पहुँचे मैं तमके बिया हेबी आर से चुटी मुंडा के मुई बिया नहीं है गो हे भगवान एक ही कली जुग रे बापा বাপা বাপা মোকে চৈতি বিয়া নিয়ে বলু যে যদি চৈতু তামাটা তো ফেরা রহি গল এই চৈত্রটাকু যদি বাহা হেবি তাহলে মরিবা পর্যন্ত মো সাথী রে থিবা अरे कुकुर ए के रे না না কে রে ए চৈতিলো তুমি কোন কহুতিল तमके बिया है में गो মতে বাহা হেব ओए होए हे भगवान ओला पुओटा जेते बेले देखले खाली डिस्टर्ब कर मारू मारू जीवन और मारी दिबी ए जाइतिल
ଜମାରୁ ମନ ଉଣା କର ନାଇଁ ନାଇଁ ସେଥିପାଇଁ ପୁରା ମୁଁ ଅଛି ତମେ ଅଛ ହେଲେ ଚୈତି ଆଗୋ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି କାଇଁ ବୋଲୁଛ ଏ আমতরণ বুড়া মধ্যে সেবা কলে মিলবা শান্তি নাই সগো কেনতা সে সুন্দর কহ এ চিরে চিকা চিরে চিকা বাসারিয়া খাদি চিরে চিকা চিরে চিকা বাসারিয়া খাদি একা মহনি লাগাই খাদি সরকার দিলাদি এ চৈতিল আগো ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି କା ବୋଲୁଥିଲ ଆରେ ପାସକି ଆସି ଲଟକି ଜସା ଜନତା ଫେବିକଲ ଉଠା ଆରେ ପାସକି ଆସି ଲଟକି ଜସା ଜନତା ଫେବିକଲ ଉଠା ଚୈତି ହୋ ତମେ ବଡ଼ା ଉପାତିଟା ଚୈତି ହୋ ତମେ ବଡ଼ା ଉପାତିଟା ତମେ କଣ କହୁଥିଲ କଣ କହୁଥିଲି ମତେ ବାହା ହବ ହାय ହାय ହେଲେ ମତେ ବାହା ହେଲେ ଛାଡିକି କେବେ ବି ଯିବନି ନାଇଁ ଛାଡ଼ି କର ଯାଗୋ ଛାଡିକି ଯିବନି ନାଇଁ ନାଇଁ ହେଲେ ଚୈତିଲ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି କଣ କହୁଥିଲ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ଗୋଟିଏ ଉପହାର ନେଇକି ଆସିଛି ଉପହାର ଆଣିଛ? ହଁ ଉପହାର ଦେଖେଇ ଦେବି ତାହେଲେ ନିୟଲ ଚୈତି ହଁ সব জানো ছাময় ক্যাটাকে জানিছি এনে কানা জানিছি ওই নেই জানদার গো এ চৈতি এ দিন ଶାଲାଟାକୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେବି ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ଖାଲି ଡିଷ୍ଟର୍ବ କରୁଛି ଏ ଚୈତି ହେଲେ ଜମାରୁ ମନ ଉଣା କରନି ନାଇଁ ନାଇଁ ଏ ଚୈତି আগো ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି କଣ କହୁଥିଲ ତୁ ମତେ ଛାଡିକି କେବେ ବି ଯିବୁନି ନାଇଁ ଯାଗୋ ଏ ଚୈତିଲ ହଁ ସତରେ ଛାଡିକି ଯିବନି ନାଇଁ ନାଇଁ ହେଲେ ମୋ ଚନ୍ଦା ମୁଡାନ ନିୟମ ଖାଇକି ଏ ମା ରାଣ ଖାଇବାକୁ ପଡିବ যা বলে বলো গো আর কুকুরা মারলে ঝল তুমি খেয়েব হাড় আর মুই খেয়েবি ঝল ଏ ଚୈତିଲ আগো ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି କଣ କହୁଥିଲ ମତେ ଛାଡିକି ଯିବନି ତ ନାଇଁ ନାଇଁ
ଏ ଚୈତିଲ ଆଗୋ ମତେ ଛାଡ଼ିକି କେବେ ବି ଯିବନି। ନାଇଁ ଗୋ ତମର ସେ ଚନ୍ଦା ମୁଣ୍ଡରାଣ ଖାଇକରି କହୁଛେ ମୁଇଁ କେବେ ବି ଛାଡ଼ି କରି ନେଇ ଯାଏ। ଭଲ ଯଦି ପାଉଛୁ ସୁନାରେ ଭଲ ପାଉଥିବୁ। मोर कसम खाइछु सुनरा धक्का नहीं देबू रे। महारा महारा रे खाई दे मिहत के जानू थीबू चैती। आगो देखागो भल जदी पाउछु सुनरा भल पाउथिबू। मोर कसम खाइछु सुनरा धक्का नहीं देबू रे। महारा महारा रे खाई दे मिहत के जानू थीबू। महारा महारा रे खाई दे मिहत के जानू थीबू। ए चैती चैतिल आगो मो घରରେ ଅନେକ ଗୁଡ଼ା କାମ ଅଛି। ଅନେକ ଗୁଡ଼ା କାମ ଅଛି। ହଁ ଏଥର ଆମେ ଯିବା ଯିମା ଗୋ ଯିବା ଯିବା ଯିବା। ହଏ